साले अतेक बड़ भारी कूद के आए हंव। Oh, no! बनत ते बन गे, नहीं तो गोड़े हमर टूट जाय रही, समझ नहीं आत हे यार, ये कर्जा के मारे अब। का हो गे? या, ये कैसे गाल ला धरे हस गा? डिमांड तीन-चार झापड़ हन दिस रे। बाप रे, हाँ। वो 10,000 लेना रहे सगाई बर। त ते ओला नहीं दे हस गा? Oh, no! हाँ, देवा हे रे। मरना हे साले ला यार, माँ कसम। सुन ना बेटा, वो काली नहीं देबे तो दू गोंधा कर दूँ कहत हे। Oh, shit! Oh, shit! तोर सियान आदमी हे तो मारिस ते बन गे। अले तो वो तोर बहू के सामने में वो नरेंद्र टूरा खोजत हे। अब वो साले गुंडा टाइप के लड़का हे। 50,000 नहीं देवा। 50,000 का? 25 तो दे देबे कहिके रे बेटा तोला रे। मोर कैसे गोठियाथस गा कि कुछ पैसा फेर तोला दूसरा दिन दे हूँ। जा भाई के भाई, अब मोर टेंशन मत दे। Oh, no! मैं काहीं फांसी डोरी हो जाऊँ, ये साले यहाँ गाँव में निकल जाओ, काला वाला धरते। सुन तो गा, कतका कन कर्जा हो जाए, चल तो कर। हिसाब करे लाग। चला गा, का का, कतका, कैसे कैसे होय, तेल बैठ के बने बता मोला। सुन ना, हाँ। का पैसा तिही से ज्यादा उड़ाए हस का? Oh, no! ते कैसे मोला कथस रे? कैसे? तोरे बिहाव बर Oh, no! 50 झन धर के लान रहे, हाँ। दू ठन तीन ठन कार में, हैं? ओकर बर मांग मंद कुकरी में तोला 1 लाख रुपए दे, तेल कहाँ करे बता दे। Oh, shit! Oh, shit! त ओकर छोड़े अउ पैसा रहिस गा तोर करा। ओकर छोड़े अउ पैसा रहिस। ये सब समझथों जी। कैसे समझ, काय समझ? उल्टा चोर कोतवाल ला डांटत हस ते। कोई कोतवाल नहीं है ना, कोई चोर नहीं है। हमर घर के कर्जा हमन छूटबो, दूसरे मन काय करी, कोतवाल चोर कहा था। त ओला समझा तो ना का, तो कर्जा दोनों झन करे हन ने। Oh, no! त कैसे कर्जा होई? नो, शादी बस दिखथे, शादी बस होय होते हैं। अउ काय कर्जा होई, बता तो। हाँ, वो साइकिल में जाए बर हे, ते में फटफटी में तेल भरवा के जास गा। हाँ, कार में गे हस 3 दिन, कार में गे हस, महासमुंद, गेस, गेस नहीं गेस, बता तो। Oh, no! त अइसने, अइसने सब कर्जा बढ़े हे। Oh, shit! Oh, shit! अब मैं मुश्किल से 3-4 लाख बस ल मैं जानथों। बड़ा विचित्र। मैं करे खर्चा। समझ नहीं आए मोला तब। हमन ला ना निकलबो, एको दिन साले मरत ले मारही, फेर मार देतिस ते ठीक है, लेकिन साले बेइज्जती लागथे ना, दूसरे मन देखथे ता। अब तो बेइज्जती तो हो गई। अब मोला तो Oh, no! कैसे करबो, कैसे लागथे? अरे कौन है जी घर में? कर्जा दो। Oh, no! Oh, shit! Oh, shit! नहीं, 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 मोर वाला होते थे। अरे निकलो तो सही। अरे रुको ना, नहीं तो जा। जाओ। भाई है ना, मोर घरवाली देखे भाई, मोर घरवाली देखे। पैसा लाओ, 4 महीना पैसा जो है। 4 महीना। ये महीना, ये महीना। सुन भैया। हाँ। अभी ये मन ला रहन दे, अभी एकर गाड़ी दिखा दे, गाड़ी धर के चलथन। 2 दिन के अंदर अगर कर्जा नहीं पटी, तो घर में भी ताला लग जाए। चल पकड़ो गाड़ी। महाराज, पाँव जोड़त हँव भैया, मत लगो गाड़ी। 2 दिन, 2 दिन, 2 दिन मत लगो भैया। ये सिर्फ ब्याज भर के। Oh, no! मूल अभी बचे, सुरता रखबे। संगवारी हे। संगवारी। संगवारी के नाम। हाँ, संगवारी। संगवारी लाम। सेवक! दादा। ए सेवक! ते कैसे बैठे? आज पैसा दे दूँ बोले रेहेस का? Oh, no! मोर तो कतना सारा पैसा लागत हे, एला सुरता नहीं हे सियान ला। जब आज पैसा दे दूँ कि बोले रही, सब घर में बैठे मुड़ी धर के। मैं पैसा मांगे बर आए हूँ, नहीं तो फिर ताला लगा के जाहूँ घर में, तुमन जाओ अपन घर खाली करो। कितना दिन तक सहूँ मैं? 10 साल हो गए पैसा ला। Oh, no! एक आध कन नहीं होय। जब फोन करबे, बात करबे, आज देथों, काली देथों कि घुमा घुमा के रखथस। हैं? पूरा बस्ती भर के कर्जा लागत हस ते, अइसने बैठे बैठे छुटा जाही तोर कर्जा मन। काम के ना काज के, दुश्मन अनाज के। अइसे तोर कर्जा छुटाही का? चल निकल, तोर बैग वैग पैक कर, मैं घर में ताला लगाहूँ। जब तक पैसा नहीं देबे, तब तक घर मोर रही। ठीक है? चल, ब्याज के लिए एला लेके जा। हाँ, 2 दिन के अंदर तक पैसा पूरा ला के छोड़ देबे, ठीक है? वो बहिनी टाइप के ना बाबू, वो इसने आज जात रथे घर में। Oh, no! साग रांधे रथे त हम सट ले धर के ले गे। अइसने आहे कथस? पूरा कर्जा में डूबे हस ते हा। Oh, no! अउ लक्ष्मी बना के रखो। shit! Oh shit! नइ जावंव मैं तुंहर मन संग, जात हंव मैं अपन मइके। Oh no! मैं ठीक हूँ। ते कतक मरत हस? Oh no! मोर शादी होय रहिस ते फेर टूट गे, फेर ओकर टूटादान हो गे। सब तोर कारण हे दादा, मैं का करूँ, समझ नइ आवत हे। ए, मोला कइसे कथस रे भोकटे भोकट? कइसे कोला कहूँ त मैं हा? ओ दिमाग के हलचल हो गे। आधा कर्जा तोर, मोला कइसे कथस ते? का आधा कर्जा मोरे? Oh no! कोन हो जी? तेरा कोन आवाज? अरे कोन हो? कहाँ सेवक? डिम्हन भाई, वो हा नइ हे। अइसे? हाँ। खाली तुम्हर गाँव कर्जा ले, तुम्हें मोबाइल में घलो दे, कर्जा ले घूमत हो। सारे ले। Oh shit! Oh shit! Dhimhan ह तो मोबाइल ल घलो ले देता। Oh shit! Oh shit! कइसे करबो दादा, एमन ना मरिच जाबो, एमन एको दिन ना डाकू वाकू घुसा के मार दिही हमन ला। सुन ना, हैं? अभी ज्यादा दूर नइ गे होही, वो गोड़ डहर के कोई बाँचे हे। अरे मार ले, बाँचे बचा लो, डाक लानो। अरे, त ओकरे पर हमर कर्जा उठा दे हस का? अरे मार ले, बाँच जाबो बेटा। Oh shit! Oh shit! बड़े, बड़े पहिले ते गा। मार ले, बाँच जाबो। जा, जा रे, करके वो, जा। ले आना। ले आ रे, जा। बेइज्जती घलो हो जाही ना, हमका। Oh no! मइके म चल दिही हमन, नहीं? तो हाँ। मैं जात हूँ। जा, जा बेटे, जा, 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 दौड़ रे। ए, लक्ष्मी, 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 सुन ना, सुन ना, सुन ना, सुन ना, ते समझदार हस। अइसे भी मैं गाँव भर में बेइज्जती हो गे हूँ। ते मोला छोड़ के जाबे त मैं मर जाहूँ। तुमन कर्जा में पूरा रहो, मैं नइ रहूँ। ते समझदार आदमी हस, सही में पढ़े लिखे, मत जा। मैं कहि देंव ना, मैं नइ रहूँ, त मैं रहूँ भाई के बस, मैं नइ रहूँ। चल ना, मैं तो पाँव पड़त हूँ। तो कैसे करना चाहिए उठना? Oh shit! चल ना, चल। कर्जा नइ छुटाबे त जाहूँ मैं, हाँ। हाँ, अब तोर घर ला चलाना तोर हे। हम नइ जानन, ते जानबे। हम अब कर्जा नइ ले। चल, पैसा चल। लाग दे नहीं, घर चलाय के बात करत हे। Oh no! चल, चल। ये बाबू लटपटात हे। ये अच्छा करे तो आ जाते। बोले करे। पाँव सुन ले बाबू, अब ये घर में जो मैं बोलूँ वही अच्छा होही। Oh shit! सबको कर्जा वाले कर्जा तुम्हारा छूटू जल्दी से जल्दी। हाँ, बाबू। सुन ले रे। हाँ, ते जिसने कबे तिसने, हमला नांगर फांदबे त हमन नांगर फांदाय तैयार हन। हमला नांगर फांद के बियासी कर लेबे, तब हम सीख लब का कहीं कर लेबे। हम तोर बात ला मानबो। हाँ, बाबू, हम तो देखो ना, कतना मेहनत करके काम करते तो लोग कर्जा जल्दी जल्दी छूटना चाहिए तुम्हारा, तब तो रहूँ मैं यहाँ। Oh no! हाँ, बाबू। सुन ले बे, आज जइसने कहीं नहीं बाबू, वहाँ नींदे जा, कहीं नींदे जाबे। हाँ, ठीक हे लक्ष्मी। ले खाना वाना बना, आज हमन 3-4 दिन हो गे मार के सिवाय ज्यादा कुछ नहीं खाए। खाना बना, बैठ बाबूजी। चल, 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 बैठ। मोर खेत ला साफ कर दूँ, 5000 दूँ, कै दिन में करूँ? हाँ, ठीक है महाराज। हाँ, हाँ, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। चल बेटा, चल, चल। मोला काटन दे गा। पसीना फूट गे तोला, जा एकन सुरता ले जा। हाँ, ले, ले, काट दे। चल बेटा, पसिया पानी पी लेथन। वो पानी पी लेबो, ओकर बाद फिर काम करबो, है ना? हाँ। चला, चला। ले न गा, कल काट के आत हूँ मैं। अरे नहीं बेटा, पानी लाने तेल पी लेथन, तहन फिर भिड़बो ना। देख, देख, देख। का करे बेटा, सब कमाए बिना पेट नहीं भरे। देख ना बाबू, का देख ना, देख ना, देख ना बेटा, देख। खा बेटा, पी ना। ले, ले बेटा। अब पी। ते पी, ते पी। ले ना बेटा, ते पी गा। बाप बेटा ल देखा। ओह नो! बने कमात धमात हे। हाँ, खेत खार बने रोपा थरहा लगा हे तइसे लागथे। यही पहिली ले इसने बने कमातिन धमातिन त करजा काबर होतिस गा? नहीं होतिस। चलो ठीक हे, अब सुधर गे, तब सुधर गे, जब भी सुधर गे, जिनगी ओकर बने रहे, परिवार सब सुख शांति से रहे, नहीं भाई? हाँ, हाँ भाई। चलो बढ़िया बात हे। जय राम गो। जय राम, जय राम, जय राम। अरे! चल तो बाबू, मोला तबीयत खराब होय असन लागत हे। पाँव परत दीदी। खुशी रह भाई, सब बढ़िया? हाँ, हाँ, वो बाबू। ये देखिए, काम में आए रहे। अच्छा। वाह, का बात हे सेवक, अइसने पहिली मेहनत करे रहतेस ना, तो तोर एको रुपया करजा नहीं होय रहतिस। ओह नो! बहुत सुंदर। थोक निकल बाँचिस बाबू, अब तहाँ छुटा जाही सब ह गा। हाँ बेटा, काम करे हन तो मस्त हिसाब किताब कर दी। अउ एक बेटा, काय? वो बहू के हाँ, मंगलसूत्र, हाँ, बस उच्च छोड़ाए बर बाँचे हे। हाँ, वो दीदी मिले रहिस, मिले बर। कहाँ सेवक? या। ओह नो! नमस्ते गा। जय श्री राम। नमस्ते दीदी। नमस्ते भैया। नमस्ते, जय श्री राम। भैया, तुंहर मन के करजा में हाँ, दो तीन महीना के अउ चुका दूँ। मोला एक हफ्ता अउ मोहलत दे दो। कोई बात नहीं बेटा, आज तक जतका दे रहे, ततका दे रहे। तुम्हार काम बुता अउ मेहनत लगन ल देखत हन ना, त दिल हमर सबके गदगद हो गे। अब जेन देव तेन देव, अब आज ले बाँचे हे ना, ततका ला छूट मान के चलाओ। खुश रहो, खुश रहो, बढ़िया रहो। अउ सुनीता? अब ये लक्ष्मी, तोर मंगलसूत्र लेगे रहे ना? धन्यवाद दीदी। सुघर, सुघर, सुघर। हमर सबके अतके शुभ आशीर्वाद हे। बढ़िया इसने मेहनत करो लगन से, अउ घर ला सुघर रखो। अउ अइसन बहू, लक्ष्मी असन बहू पाके धन्य हे ठाकुर। हाँ, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। हमर मन के आशीर्वाद हे, अइसने फलो फूलो मस्त रहो। जय राम। जय।